हाय दोस्त, नमस्ते, प्रणाम। मैं हूँ संगीता प्रजापति गोरखपुर से और आज मैं गाड़ी सुनाऊंगी। कैसा लगेगा आप लोग बताइएगा। लाइक करिए, कमेंट करिए अच्छा लगे तो। 15 अगस्त गांधी खुशियाँ मनावे हो। 15 अगस्त गांधी खुशियाँ मनावे हो। हे जी के करा के जेल भेजी के खाले पानिया हो। के करा के जेल भेजी के खाले पानिया हो। हे जी के करा के फांसी के समानावा। हाय सीताराम से भजो। हे जी के करा के फांसी के समानावा। हाय सीताराम से भजो। ना तू के जेल भेजी नाही काले पानिया हो। नाही तुहका जेल भेजू नाही काले पानिया हो। हे जी नाही भेजू फांसी के समानावा। हाय सीताराम से भजो। जी नाही भेजू तू के फांसी के समानावा। हाय सीताराम से भजो। एक गोली फायर भैली दूसरा निशानावा हो। एक गोली फायर भैली दूसरा निशानावा। हे जी तीसर गोली सीना के समानावा। हाय सीताराम से भजो। हे जी तीसर गोली सीना के समानावा। हाय सीताराम से भज। नाथू के जेल भेजनी नाथू काले पानिया हो। हे जी भगत सिंह के फांसी के समानावा। हाय सीताराम से भजो। हे जी भगत सिंह के फांसी के समानावा। हाय सीताराम से भजो।